जी, अभी तक तो हमारी किसी भी मांग को सरकार ध्यान नहीं दे रहा है। सरकार आंख, कान और मुंह दोनों, तीनों बंद करके बैठे हुए हैं। आप मन देखे हवो, ये लोगन मन जेन मन ना चल फिर के अपन घर तक नहीं पहुंच पात हे। आज तो रजत जयंती मनाए के बेरा में दिव्यांग मन आज घड़ी चौक में हेबे, शर्म करना चाहिए कि अतका तोला पुलिस प्रोटेक्शन रहते हुए भी दिव्यांग मन घड़ी चौक में आ गे, कलेक्टर परिसर में आ गे। एक बार घूमत होही तो 500 के तेल आप मन के जल जात होही, लेकिन 500 में हमन ला महीना चलाए बर ओमन मजबूर करत, कैसे चलाबो बतावा? नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप बता दन कि अभी हमन खड़े हैं छत्तीसगढ़ की राजधानी रायपुर में। व्यंग बात तो हवे कि आज जो आप मन भीड़ देखत हव ना, ये भीड़ कोनो आम आदमी के नोहे, एमन विकलांग हवे, एमन अपंग हवे, कोनो न कोनो प्रकार ले शारीरिक समस्या ले जूझत हवे। ओकर बावजूद आज राज्योत्सव ले मात्र कुछ दिन पहली राजधानी में खड़े होके अपन मौजूदगी ला दर्ज करात हवे। भैया कन जानबो का घटना है पूरा ला। भैया नमस्कार। जी नमस्कार। भैया, आप लोगों का ना मैंने पहले भी रिपोर्ट कवर किया है। जी जी। आपको याद होगा, आप गीत गा रहे थे उस समय पे। जी। 2 महीना पहले आप अपने प्रोटेस्ट कर रहे थे, अभी तक आप प्रोटेस्ट कर रहे थे, कुछ मांग पूरी नहीं हुई आपकी? जी, अभी तक तो हमारी किसी भी मांग को सरकार ध्यान नहीं दे रहा है। सरकार आंख, कान और मुंह दोनों, तीनों बंद करके बैठे हुए हैं। सरकार इतना निकम्मा हो चुका है कि हम विकलांगों की दर्द उन्हें देखा नहीं जा रहा है। और छह सूत्री मांगे कोई नाजायज मांगे नहीं है, हमारी अधिकार है। आज के जमाने में देखे जाए तो 500 रुपया पेंशन दिया जा रहा है, जिसमें हमारे गुजारा नहीं हो पा रहा है। और हमारे इतने सारे दिव्यांग साथी एजुकेटेड हैं, जिनकी नौकरियों को छीन कर फर्जी दिव्यांगों को दिया जा रहा है। तो ऐसे में हम दिव्यांग क्या करें, आप लोग ही बताइए। और सरकार को ये सोचना चाहिए कि ये सामान्य लोगों को जब दे सकते हैं तो विकलांगों को क्यों नहीं? अच्छा, हम ये कहें कि अपंग आप नहीं, अपंग सरकार, तो गलत है क्या ये? जी नहीं, ये कोई किसी भी प्रकार से गलत नहीं है। सरकार हम लोगों से ज्यादा अपंग हो चुका है। जी। और आप उस गीत गा रहे थे, छोटा सा ना व्यंग वाला कुछ बोल के बताइए सरकार को, क्या बोलना चाहेंगे, कुछ दो लाइन। जी, गीत तो मुझे अभी याद नहीं फिलहाल। सरकार को ये सोचना ही चाहिए और हमारी मांगों पर कड़ी ध्यान देकर शीघ्र से अतिशीघ्र हमारी मांगों को पूर्ण किया जाए। आज देखे जाए तो सब रजत उत्सव मना रहे हैं, लेकिन हम लोग रोड में हैं। तकरीबन 8 महीनों से हम रोड में हैं, तो उनको इतना भी होश नहीं है कि आकर हमें देख सके, हमारी मांगों को सुन सके। जी, अभी हमन अउ भैया जो लोग मन बात करबो, भैया के गाड़ी में ऐसे। भैया, भैया नमस्कार। नमस्कार, बताइए। भैया, आप मन जो है, मैं देखे हूँ पिछला 3-4 महीना में खुद रिपोर्टिंग करता हूँ, हर महीना में जाता हूँ अपन। जी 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 जी। आप मन इतना रिपोर्टिंग, अपन आंदोलन बैठे हवा, प्रदर्शन करत हवा। आज ले कुछ महीना पहली बात, जब मानसून सत्र में आप मन ला विधानसभा के सामने घसीट के लेके आ गए रहिस हे, ओकर बावजूद राज्योत्सव ले 4 दिन पहली, 2-3 दिन पहली आप मन फिर राजधानी में हवा, का भैया समस्या? देखा, कारण ये हरे कि हमन ला, आप मन जानत हा कि हमर छह सूत्री मांग से आज छत्तीसगढ़ के कोनो पत्रकार भाई या कोई भी मंत्री या कोई भी सामान्य व्यक्ति परिचित नहीं होही, ये कहे वाला बात नहीं है। हमन मरीन ड्राइव में बैठेन, 26 मार्च के उठा के हमन ला ले जाके तूता में भर दिस। जी। तूता में भरिस, का कहिके बोलिस कि यहाँ धरना स्थल नहीं है, धरना स्थल वो है। जी। अब का करत हे, नया एक तुगलकी फरमान जारी करे हे कि आप लोग 2 महीने तक आंदोलन अब नहीं कर सकते। मतलब कुल मिला के लोकतंत्र के गला घोटे जात हे। हम जब वहां पर आंदोलन में बैठे हन, तो हमला उठाए के कारण का है? अगर भाई, अगर ते उठात हस, तो हमला ते हमर मांग ला पूरा कर ना। काबर नहीं करत हस? आज वो गुलाब सिंह राजपूत, जेकर मांग हम कब से करत आत हन, वो फर्जी दिव्यांग बनाने वाला फैक्ट्री है, वो फैक्ट्री ह बैठे हे, ओकर ऊपर कोई सजा आज तक नहीं होय हे, केवल एक बार निलंबन के कार्रवाई करके बस ओला एक जगह दे दिए गए हे। लेकिन आज भी ओकर धंधा फलत फूलत हे, लेकिन ओमा कोई कार्रवाई नहीं होय। वइसने आज पूरा छत्तीसगढ़ में आज हमर दिव्यांग मन के स्थिति का है बताओ? 500 रुपये में आप मन के एक दिन के पेट्रोल चलत होही, आप मन रिपोर्टिंग करत होही, रायपुर शहर बहुत बड़े है, जी। एक बार घूमत होही तो 500 के तेल आप मन के जल जात होही, लेकिन जी। 500 में हमन ला महीना चलाए बर ओमन मजबूर करत, कैसे चलाबो बतावा? ये तो अच्छा बात है कि हमर कुछ साथी मन के घर थोड़ा परिवार संपन्न रथे, तो ओमन चल फिर लेथे, अपन काम कर लेथे, कुछ दया में भी चल जाथे, लेकिन 500 रुपये में होही का? 5000 रुपये के सम्मानजनक हमला राशि दे देवय, अउ कोरोना काल के पहले के ऋण माफ कर देवय, अउ जो फर्जी तेमन पर कार्रवाई कर देवय। अरे, छह ठो मांग हवय, अरे कम से कम दो ठो तो मांग ला पूरा कर देवय सरकार, अतका निकम्मा हो गए। वही समाज कल्याण विभाग आज अतका भ्रष्ट है कि जगह जगह ओकर एक से एक करप्शन उजागर होथे, जैसे कि अपन अभी देखे हा, 1000 करोड़ के घोटाला में सीबीआई ह जांच चालू कर दे है, जगह जगह से ओकर करोड़ों रुपए घोटाला के सामने आत है, लेकिन वही जगह हमन के पेंशन दे बर सरकार कर पैसा नहीं है। अउ हमर सबले बड़े दुख लगथे कि समाज कल्याण मंत्री जो हमर मंत्री है, हमर विभाग के मंत्री है, जे ह एक रोड पार हवय तूता के, आप मन देखे होइहा, ओकर बंगला ह, वो बस ओकर पार में हवय। लेकिन वो ह एक दिन भी हमन के दिव्यांग साथी मन करा का होगे कहिके मिले नहीं आथे। आप मन तो हमर बहुत मतलब मान रखथा कि आप मन आ जाथा, लेकिन ओकर करा अतका समय नहीं है कि वो ह हमन करा मिले आए। वही जगह, अउ जगह दिव्यांग मन के कोई एनजीओ कार्यक्रम करथे, तो वो जगह कुछ मिलत होही या फिर वो एनजीओ ला फायदा होही कुछ ओकर से, या फिर वो एनजीओ से ओला कुछ फायदा होही, तो हम पहुंच जात हो। अरे भैया कहत रहिस हे, हाँ। नेतरीन भैया कहत हे, हाँ। कि हमन अपंग नहीं हन, सरकार अपंग हे जो हमन देख नहीं पाते, तो हाँ। आपन बिल का कहिए? कुल मिला के एकदम कहे जाए तो अपंग ही है। एकर नाम से हमन के दिव्यांग नाम मोदी दे है ना। मोदी दिव्यांग नाम दे है, लेकिन आज दिव्यांग मन के संग होत का है, आप मन देखत हे रोड में हन, कहीं ना कहीं हमन के बात ला सुन नहीं पात हे तो बहरा है वो, देख नहीं पात हे तो दृष्टिबाधित है, हमर तक आके चल के आ नहीं पात हे तो हमर असन वो दिव्यांग हवय। हमन तो मानबो वो दिव्यांग, काबर कि हमर बात ला सुनबे नहीं कराय। और जेन करा हम ये टाइप के आंदोलन करबो, ते जगह बेचारा पुलिस वाला भैया मन ला ऑर्डर दे देथे, "जाओ उनको पकड़ो और जाके कहीं पर ठूस दो।" अब ठूस दे, ठूस दे का भैया, हम तो जानत हन बीजेपी के सरकार बुलडोजर के सरकार है, आके एक घर रेंगा देवय। और मोला फोन आय रहिस हे अपन के अभनपुर कति ले, जी। कि वहाँ के बस स्टैंड ले, हाँ। जो विकलांग मन हावे, ओमन ला लेके जात हे, पुलिस वाला मन मत जावा कहत हे। हाँ, कई जगह होथे ये चीज ह, कई जगह रोके जात हे हमन ला, कई जगह, मतलब हमर अभी रायपुर में ही आपके कई जगह हमर दिव्यांग साथी मन भटकत हे यही नाम से कि कहूँ ला ओती बरगला देथे, कहूँ ला ओती बरगला देथे। अभी ये मन सब पुलिस वाला मन वहाँ कर खड़े रहिस हे, कहाँ? जयस्तंभ चौक में। अब घड़ी चौक में जब पता चलिस हमन ला कि एकरा आ गए, तो एकरा पहुंच गए। मतलब ऐसने ऐसने हर जगह हमन के संग में होत हे। मतलब कुल मिला के शासन हमन के संग बहुत बहुत ज्यादा भेदभावपूर्ण रवैया करत अपनात हे। भले ही ओकरा पोस्टर में दिखाही कि हम इनके लिए ऐसा करते हैं, वैसा करते हैं, लेकिन भैया, राज्योत्सव में देखा तो कैसे कैसे कार्यक्रम होथे, एकदम छत्तीसगढ़ तो एकदम मान लेवा कोनो वॉशिंगटन डीसी कस बन के हावे। तो एक ऐसे अलग अलग दुनिया, का कहिए एकर ऊपर में? अब भाई, सबसे नीचे तबका या सबसे आखिरी तबका ला हम संवारबो के बात आथे, लेकिन का आज हम जो हमर ले पीछे अउ कहूँ हो सकत हे का? कोई भी विशेष वर्ग हो सकत हे का हमर ले पीछे? जब हमर मांग पूरा नहीं हो पात हे, तो फिर अब सोच सकत हे कि ओकर राज्योत्सव के का मतलब हे तेला। आज हम जब दुखी हन, तो फिर कोई जब मतलब राज्य के लोगन मन सुखी नहीं, तो का के का मतलब, का मतलब? वो अपने सुख बर मनात हे राज्योत्सव ला, वही मन मनाए, बहुत अच्छा मन। ठीक, अभी आपन देखे हवो, ये लोगन मन जेन मन ना चल फिर के अपन घर तक नहीं पहुंच पात हे। अपन भैया, एक मिनट, भैया, भैया, एक मिनट। मुर्दाबाद, मुर्दाबाद। भैया, आप मन जो लोगन मन है ना, बहुत सारे लोगन मन ऐसना है जेमन अपन घर ले बाहर निकले में चल फिर के में दिक्कत आथे, लेकिन ओमन आज मजबूरी में यहाँ के बैठे हवे। का कहिए सरकार ला? सरकार ला मैं यही पूछथों गा कि अंतिम पंक्ति के परिभाषा काला कथे? जे शारीरिक अउ आर्थिक रूप से कमजोर हे, उही ला तो अंतिम परिभाषा समझबे का? मैं माननीय मुख्यमंत्री जी ला, माननीय प्रधानमंत्री ला पूछना चाहत हूँ कि सुशासन काला कथे? सुशासन के परिभाषा अंतिम पंक्ति के जो लोगन हे ओकर, देख, 2016 दिव्यांग अधिकार अधिनियम के तहत राज्य सरकार, केंद्र सरकार के एक जिम्मेदारी बनथे, जे बोल नहीं सके, चल नहीं सके, गोठियान नहीं सके, समझ नहीं सके, ओकर देख रेख के जिम्मेदारी राज्य और केंद्र सरकार के जिम्मेदारी होथे। ये 2016 दिव्यांग अधिकार अधिनियम के एक कानून व्यवस्था है देश में, लेकिन आज छत्तीसगढ़ में साल भर ले घसीटत हे, मारत हे। मरीन ड्राइव केस देखे हो, संचालनालय केस देखे हो, विधानसभा। विधानसभा घेराव में हमर आदमी मन ह मजबूर होके आत्मदाह करे बर पेट्रोल ल तक अपन मुड़ में रिको डरे रहिस। किस्मत कि बाच गे, लेकिन आज जब तक वन नेशन वन पेंशन नहीं होही अउ ओकर कोई अधिकृत मंत्री या कोई सचिव महोदय आके हमला कागज नहीं दिही कि तेलंगाना में 6000 देथन, दिल्ली में 5000 देथन अउ छत्तीसगढ़ में भी 5000 देबो कहिके लेटर धर के आही, त इहाँ ले हमर आदमी मन जाही, नहीं त इसे रोड में मरबो अउ जो भी होही ओकर हमन भोगे बर तैयार हन। ठीक। ऐसे मोर अउ सवाल हे भैया मन कना। भैया, इतना देर ले खड़े, कोनो बात करे बर आइस? भाई, 8 महीना हो गए, दिव्यांग मन अपन संघर्ष करत हे, 8 महीना से लगातार धरना प्रदर्शन करत हे, लेकिन वाह रे निकम्मा सरकार, रजत जयंती मनात हे, लेकिन आज दिव्यांग मन रोड में हे, शर्म करना चाहिए। मैं बताना चाहत हूँ, दिव्यांग मन हा अच्छा समझ के विधानसभा चुनाव में जितना भी दिव्यांग जो बूथ बनाए रहिस हे, सब बूथ में बीजेपी ल वोट करे, ओखर बाद भी वो निकम्मा मन हमर मन के सुनत नहीं हे। यही दोगलापन हरे बीजेपी के। हम सोच रहे हैं कि अच्छा भावनात्मक रूप से एकर सरकार चलथे, लेकिन ये बीजेपी सरकार दोगला हे। मैं सरकार ला यही बताना चाहूँ कि ये दोगला हे। अंततः का मांग हे आप मन के अभी तक? हमर मांग छह ठन मांग हे, जेला पूरा शासन प्रशासन तक हमन भेज दे हन। सबसे पहली हमर मांग ये हे कि जितना भी दिव्यांग कैटेगरी में नौकरी करत हे, ओकर भौतिक प्रशिक्षण करा के जो फर्जी पाए जात हे, ओला बाहर करे। हमर दूसर मांग हे कि छत्तीसगढ़ के दिव्यांग मन ला 5000 रुपया पेंशन देवे और जो पेंशन में जो बीपीएल के बाध्यता हे, ओला खत्म करे। हमर तीसरा मांग हे कि दिव्यांग मन बर डायरेक्ट पोस्ट निकाले नौकरी पेशा दिव्यांग के साथी मन के लिए। हमर चौथा मांग हे 5 लाख रुपया तक के, हमर चौथा मांग हे कि 5 लाख रुपया तक के हमला लोन देवा बिना गारंटी के, क्योंकि भैया हमला न सरकार काम देवत हे, न समाज काम देवत हे। अब हम जीबो तो जीबो कैसे? कुछ रोजगार करबो तभे तो जीबो ना। सरकार तो हमला पैसे, हम यहाँ भी बताना चाहत हन, अगर आप ला पेंशन नहीं देना होही तो हमला रोजगार करे बर बिना गारंटी के लोन ही जारी कर दे, यही मैं कहना चाहता हूँ। अन्यथा हमर दो चार बंधन हुए। हाँ, मैं अपना ला अउ महत्वपूर्ण बात बताना चाहता हूँ कि अगर सरकार महतारी वंदन योजना में अगर 1000 रुपया लाभ देवत हे तो हमर दिव्यांग साथी मन ला नहीं देवत हे, अउ हमर दिव्यांग महिला मन ह तीन प्रकार के जिंदगी जीवत हे। पहला वो तो खैर विकलांग हेबे, दूसरा वो विधवा के भी जिंदगी जियत हे, और तीसरा वो परित्यक्ता के भी जिंदगी जियत हे। ये स्थिति में कहना चाहता हूँ कि वो तीन ठन जिंदगी जीवत हे, महिला, परित्यक्ता और विकलांग। यही मैं कहना चाहता हूँ कि सरकार हमर मांग ला सुने जल्दी से जल्दी, यही कामना करत हूँ। आप नवा रायपुर देखे हो? नहीं। वाशिंगटन डीसी कस प्रदर्शित करे जात हे। एक तस्वीर एहू हे कि मात्र रजत जयंती 2-3 दिन पहली छत्तीसगढ़ राजधानी में ऐसनो तस्वीर देखे ला मिलत हे, जहाँ छत्तीसगढ़िया लोगन मन अपन हक बर बात करत हे। का कहना चाहिए ओमन ला? मैं वही बात बताना चाहत हूँ कि आज तय सरकार रजत जयंती मनावत हच, अउ आप समाज के लास्ट व्यक्ति, समाज के लास्ट व्यक्ति एक जाति नहीं होवे, समाज के लास्ट व्यक्ति हर जाति में वो लास्ट पंक्ति के व्यक्ति होथे, जेन ला दिव्यांग बोले जाथे। मैं यही बोलना चाहत हूँ कि आप रजत जयंती मनावत हो तो कोई बात नहीं, लेकिन हमरो डहर सुन। आज तो रजत जयंती मनाए के बेरा में दिव्यांग मन आज घड़ी चौक में हेबे, शर्म करना चाहिए कि अतका तोला पुलिस प्रोटेक्शन रहते हुए भी दिव्यांग मन घड़ी चौक में आ गे, कलेक्टर परिसर में आ गे। दीदी, कहाँ ले आव आप मन? हमन छत्तीसगढ़ से हैं, भिलाई दुर्ग के, जिला दुर्ग से। हाँ। दीदी, आप मन मतलब अइसना हालत में आप मन के जो पैर अपन अपंग करे हो, लेकिन ओकर बावजूद आप मन ला अभी राजधानी में आकर के अपन मौजूदगी दर्ज कराए ला पड़त हे, का समस्या हे? हमर समस्या ये भाई कि हमर शासन ह हमर पर ध्यान नहीं देथे, अउ राज्य में सब ला ज्यादा पेंशन मिलत हे, हमन मन ला कम मिलत हे। एकर सेती बड़ परेशान हे। 500 रुपया में का होथे हमन मन के? का होथे? कुछ नहीं होए, एक दिन के तो खर्चा हो जाथे। प्रशासन को भी समझना चाहिए कि विकलांग व्यक्ति लोग को कैसे उनका सहयोग करना चाहिए। अभी हमारे छत्तीसगढ़ में इतनी संस्थाएं हैं, लेकिन कोई किसी को सपोर्ट नहीं कर रहा है। सब अपने ही देखते हैं, हम लोग को कोई देखता नहीं है। यही परेशानी। दीदी के आप हालात ला देखिया, मैं अइसना नहीं कहत हंव कि अच्छा हे बुरा, लेकिन अइसना हालात में अगर कोनो इंसान हे ना, अइसना हालात में कोनो इंसान हे अपन घर ले लगभग 50, 60, 100 किलोमीटर दूर आथे, जी, जी, जी। त वो बात रथे। दीदी कना बात कर रहे हैं। हमन अभी भिलाई नगर से 60 किलोमीटर आए हैं। जी, जी। अउ ये धरना तो अब्बड़ दिन से चलत हे, हो गे। हमन कवर करे हन, 2 महीना धरना चलत हे आप मन के, अउ पहले चलत हे। हाँ, हाँ। मैं कवर करे हूँ। हाँ। त ये हम शासन से हमला प्रार्थना कर रहे हैं कि हमर छत्तीसगढ़ के भाई बहन ला, दूसर राज के जतना मन हवे, ओ मन ला पेंशन चिन्ह मिलत हे, तो वैसने हमो ला मिलना चाही। संगी, छत्तीसगढ़ में ना आप मन के स्वागत हे। छत्तीसगढ़ राजधानी ला रायपुर में अभी हमन खड़े हवन। छत्तीसगढ़ ना राज्य बने लगभग 25 साल हो गया हवे, लेकिन आप मन देखा हो कि जब 2 दिन बाद रजत जयंती मनाने वाला है, तब दूसरा तस्वीर एहू आत राजधानी ले। छत्तीसगढ़िया लोगन मन, छत्तीसगढ़िया एसना लोगन मन छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में अपन अपन मौजूदगी दर्ज करात हे। अब पूछत हवे, एमा हमर का गलती है? एमन के मौजूदगी, एमन के दर्ज संख्या और रजत जयंती में एक प्रश्नवाचक चिन्ह बनथे। अब पूछथे कि का एमन के गलती हवे? ये पूरा घटना में, ये पूरा मामला में, एमन के ये पूरा मामला में एमन के का कहना हवे, एमन के मांग का हवे, आप मन कमेंट बॉक्स में बताइया। और ये वीडियो ला ना आप मन ओ मन तक शेयर करो, जेन मन ये पूरा घटना ला लेकर जिम्मेदार व्यक्ति हवे। मोर नाम है कान्हा राजपूत, आप मन देखो सीजी भास्कर, रायपुर।